हाल बा भाई लोग? हम आशा करत तनी कि रउआ लोग ठीक होखे। तो आज हम फिर से आ गइल बानी। लेकिन क्यों? काहे से कि लेवे के बा तो चली ना। चलो भाई। नहीं धरती या परती पर राजी भेले। अरे भाई धरती या परती में माटी ओटी लाग जाई, कोनो होटल होटल बुक कर लेना। टाइम देके कौन काम में काजी भेले। देखो उ कोनो काम में ना, उ तारा धरती या परती के बात सुन के नु ओकरा देवे के ना मन करत होई। हैं? देखी त लोग हम कहनी है कि ना कि एकरा ना मन होई देवे के। अरे बुचिया तू टेंशन मत ले, आज हमरा लगे फर्स्ट क्लास एसी रूम बा लहरी में। तोर कपड़ो खराब ना होई। अरे खर्च से ना देबू तो ओकरा ला का करे के पड़ी बता दो। धरती परती थोड़े बा, एकदम रूम चकाचक बा। और का चाहिए? हम फुसलावत तनी, देखी त लोग सही बात बा कि ना? अच्छा अच्छा ई बात बा तो पहले न बतावे के चाही। नमरी की 500 हुआ। सही पकड़े हैं। अरे अरे खिसियात कहे बा? अरे ना बुचिया तनको बुझाई ना, एकदम सीमा पार हो जाई। तो भाई लोग ई हमरा के ना दी, रउए लोग ट्राई करी। मिलत तानी अगला वीडियो में, लेकिन जाए से पहले एगो रिक्वेस्ट बा भाई लोग, चैनल के सब्सक्राइब कर दिया। बाय बाय, टेक केयर, जय हिंद।